किसान मन खरीफ के फसल के खेती पूरा कर लिए हे अउ अब किसान रबी फसल के तियारी म जुट गए हे। अइसे म खेत म बचे पराली ल बड़े संख्या म जलाए जावत हे। पराली के जलाए ले निकले वाला धुआं ले पर्यावरण तो प्रदूषित होवत हे, उहें पशु मन के आघू चारा के संकट बनत हे। जइसे बरसात के दिन म पशु मन के आघू चारा के समस्या बने रहिथे। प्रदेश म कई जगह भूख ले पशु मन के मरे के तस्वीर घलो आघू आवत रहे हे। अगर शासन जल्द ही एमा गंभीरता नइ दिखाही, त अइसे ही भूख ले पशु मन के मरे के सिलसिला जारी रही। किसान मन खरीफ के फसल ल पूरा कर डरे हे और लगातार किसान मन के धान खरीदी घलो शुरू हो गए हे, लेकिन रबी फसल के तैयारी बर किसान मन लगातार पराली जलावत हे। हालांकि जोन राज्य सरकार हे, ओहर लगातार दावा करत हवय और प्रदेश के जोन मुखिया हे भूपेश बघेल, ओहर पाछू दिन एक ट्वीट करके जानकारी दे रहिस कि कोनो मेरा जब ले नरवा, गरवा, घुरवा, बारी योजना आए हे, तब ले कोनो जगह पराली नहीं जलाए जावत हे, अइसे ओकर कति ले दावा करे गइस। लेकिन अधिकांश गांव मन म देखा जाए तो, ग्रामीण इलाका म देखा जाए तो लगातार किसान मन पराली जलावत हवय, जेकर ले पर्यावरण प्रदूषित होथे, संगे संग गरुवा मन हवय, उकर आगू चारा के ही समस्या बने रही और उकर आगू संकट के स्थिति बन जही चारा के। और आप मन देखे होहा कि लगातार जोन हवय राज्य सरकार अइसे दावा करत हवय, लेकिन दावा वही अइसे करत रही और जोन ग्रामीण इलाका म अइसे ही कोनो भी प्रकार के निरंतर अंकुश नहीं लगा जाही जोन पराली जलाए म, तो कहीं ना कहीं एक संकट की स्थिति बने रही। अभी आपके द्वारा समझाइश दी जा सकती है? अभी सभी को, पटवारी लोग को इंस्ट्रक्शन दिया गया है कि इस टाइप का पराली जहाँ भी जलाया जाता है, उनको ना किया जाए, मुनादी कराया जाए पटवारों के माध्यम से कि इससे प्रदूषण होता है और पॉल्यूशन फैलता है, ताकि ये सब पराली जलाने से रोका जा सके।